राजवीर। हाँ माँ। बेटा, मैं दो दिन हो गए देखदी नै, तू जब तै हॉस्टल में तै आया है ना, उदास रहवै है। के बात है? के बात हो रही है? बात तो इसी है माँ। मैं न्यू सोच्या करदा, मैं फर्स्ट हूँ अर मैं कदे सेकंड नहीं आऊँ। आज जिंदगी में पहली बार मैं दूसरे नंबर पै आया हूँ। मेरे तै आगे एक छोरी और आगी। फिर तेरा के दिक्कत है भाई छोरी की? वा तेरे तै घणी पढ़दी होगी। जै तू भी पढ़ै रै तो फर्स्ट आवै रै। माँ, मैं दिन में 20-20 घंटे पढ़न लाग रहा हूँ, फिर भी मेरे तै आगे चली गई। ये बता, इसमें मेरा के कसूर है? फिर ये तो कच्चे पेपर थे बेटा, पक्के पेपर में बेरा लागेगा कौन फर्स्ट आवै है अर कौन सेकंड। मन्नै बेरा लाग लिया माँ, वा छोरी मेरे तै घणी तेज सै, मैं कदे फर्स्ट कोनी आ सकदा, मैं तो सेकंड ही आऊँगा अर यो सपना मेरा सपना ही रह जाएगा। बेटा, बावळा हो जाएगा, तू फर्स्ट था और फर्स्ट ही रहेगा। या बात मेरे तो हजम कोनी होई माँ, न्यू किस तरह फर्स्ट आ सकूँ मैं, जब वा मेरे तै होशियार रही। अरे मैं तेरी माँ हूँ, यो काम मेरे पै छोड़ दे, अपना आप सुलट ल्यूँगी। ले, मैं तेरे खातर बादाम का दूध ले आऊँ हूँ, मेरे बेटे का दिमाग चालू हो जाएगा। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। भाई, एक खुशखबरी सुनाऊं के? पहले तो खुशखबरी नै छोड़, फोन कर देंदी, अड्डे पर ले कोनी आंदा मैं तन्नै। तो तू क्यों परेशान होवे है? आगी मैं अपने आप, और खुशी ए इतनी थी, बेरा ए कोनी लाग्या, पैदल पैदल आगी। तन्नै बेरा है, पूरे कॉलेज में टॉप करया मन्नै। और देखिए, इब जल्दी अपना सपना पूरा हो जाएगा, और जल्दी डॉक्टर बन के दिखाऊंगी तन्नै। बेबे, सपना तो यो माँ बाबू का था कि मैं डॉक्टर बनूं, लेकिन गरीबी के कारण यो सपना पूरा ना हो सक्या। जै यो सपना तू पूरा कर देगी ना, तो माँ बाबू की आत्मा नै शांति मिल जाएगी। तू चिंता ना कर भाई, देखिए, तेरी बेबे देश की नंबर 1 डॉक्टर बन के दिखावैगी और माँ बाबू का सपना जल्दी ही पूरा होगा। ठीक सै, तो जा तेरी भाभी नै कह दे, अक मीठा बना लेगी किमे। नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। पिंकी जी, आप इस गरीब की कुटिया में किस तरह पधारे, बताओ? के बात, गरीब के इंसान ना होंदे, अक उनका दिल कोनी होंदा? इंसान तो हो हैं जी, मानू हूँ, लेकिन आपनै भी बेरा है, गरीब नै आजकल लोग ठोकर पर राखै हैं, ज्यांतै कहूँ था मैं तो। फिर भी बताओ, के काम आए थे? मैं तो बहुत ज़रूरी काम आई हूँ, मेरे बेटे का रिश्ता लेके आई हूँ तेरी भाण खातर। आपके छोरे का रिश्ता? किसी बात करो जी, आपनै बेरा है, थारा ब्योंत के है अर म्हारा के। ब्योंत नहीं देख्या जाया करै, इंसान का दिल देख्या जाया करै। अर थारी छोरी मेरै पसंद सै, मेरे बेटे का ब्याह कर ले जाऊंगी। तो बता, यो रिश्ता मंजूर है? मेरी भाण? वा तो आड़ै रहंदी ए कोनी, आपनै कद में कै देख ली? तेरी भाण मन्नै अड्डे पै देखी थी, अर एक गरीब आदमी कै चोट लाग री थी, उसनै संभालै थी। मैं मेरे बेटे खातर इसी ए बहू चाहूँ थी, ना तो छोरियां की कमी कोनी उस खातर। मैं न्यू सोचूं हूँ कि मेरे बेटे कै इसी बहू आवै जो दूसरे की मदद करै। चलो ठीक सै जी, फिर मैं क्यां नै ना करूँ था, जद आपनै मेरी भाण पसंद है तो। ठीक। जी, इबे के जल्दी है, इबे तो पढ़ण लाग रही है, पढ़ण द्यो। कोई बात ना बेटा, हम के पढ़ाई नै नाटां हां, उड़ै पढ़ लेगी। अर तू तेरा काम तै काम राख्या कर, समझ गई? मैं जो करण लाग रहा हूँ ना, वो सही है। डिम्पल, या भी इस घर का हिस्सा है, बोलण का हक इसका भी है, इसकी नणद कोन्या? आप सही कहो जी, लेकिन जो सही हो ना, उसका भी साथ देना चाहिए इंसान नै। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना, जिद आवे बुढ़ापा पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। मैं राजवीर का रिश्ता पक्का कर आई हूँ। हाँ माँ, जो भी काम करे, बिना बूझे कर ले। के बात, मेरा बापू मर रहा है के? के बात है? मैं किमे कोनी इस घर में? तो बता तो देंदी के राजवीर का तू रिश्ता करे है, कौन सै, कड़े के है, मन्ने ले चलती। के बताणा तेरे ती? सारे काम बूझ बूझ के करूंगी। कोई काम इसा भी हो है जो गुप्ती करण का हो। माँ। तो हम तो घर के हाँ, बाहर के हाँ के? गुप्ती करया करे बाहरल्यां तै। स्याणा, घर के तो सो, पर मन्नै न्यू ए सलाह ना ली, मैं यो नाक मारेगा। अर वा छोरी मेरे सै पसंद। आज तक जो काम तन्नै घर में करया है, हम नाटे हाँ तेरे ते? अच्छा, एक बात और बता मन्नै इबे, जो भी मन्नै इस घर में काम करे हैं, वो गलत करे हैं? माँ, वह काम थे, यो भाई का रिश्ता है, सात पीढ़ियां तक नीम धरी जा है। तू एकली गई, बाबू ने भी ले जांदी, अर बेवकूफ मन्नै वह भी लागे, जांदी हाँ भर ली। अच्छा, थमे स्याणे सो, इज्जत सबकै है, बावली बूच कोन्या वो जो हाँ भर ली। आदमी देख के हाँ भरया करे रिश्ता की, म्हारा बैकग्राउंड देख्या उननै? कोई बात कोनी, छोरी तेरे पसंद है ना? हाँ, मेरै छोरी पसंद है। घर बार ठीक है? सब किमे ठीक सै। ठीक सै संदीप, क्यों बहस करे है? जब इसने फैसला कर दिया तो सही ए पाओगा। गरीब घर की छोरी है, सुथरी छोरी है, पढ़ी लिखी, अपणे भाई का नेप की है। चलो, ब्याह की कद की कह है? ब्याह की तो उसका भाई आओगा, फिर बात करूंगी। कान खोल के बात सुन ले माँ, जब मेरा ब्याह करेगी ना, मेरी खुद की बहू मैं देख के आऊंगा, भाई की ढाल तू फैसले ना लिए। हैं? तन्नै कद सोच ली तेरा ब्याह भी होगा? तेरी तो मंडी बनवाऊंगी, मंदिर बनेगा बहुत बड़ा, जो लोग धोकण आवेंगे तन्नै। मेरी मंडी क्यों बनेगी माँ? मोड़ बांध के जांगा अगले का मैं। इब का तो कह दिया माँ, खबरदार है, बता दी है और समझा दिया बाबू। कोई बात ना बेटा, बैठ जा। बेटा, तेरी पांच ईंट लगवाऊंगी और तू छोटा पित्तर बनेगा, तावला ही मान जाएगा। थारा कुणबा में कोई मरे होरा भी कोनी। सही कहा, कुआरा कोई कोन मरे अपने कुणबा में। अर बेरा है, 10 रुपया की खीर ले आऊंगे, 10 रुपया की दही, तू राजी। फिर मैं क्यों कुआरा मरूंगा? आधी बाट देखा है, संदीप बोना कद ले जाएगा चोटी वाला मन्नै ब्याह की। कौन है? जिसका के लिए ब्याह होगा। ए बेबे। कोई बात कोनी, या मजाक करे, दिखदा कोनी इसका मुंह तन्नै? माँ, ऐसी सुथरी बहू है, तो सुपने में भी देखूंगा तो उसने। ढीम ससुर आले। इसने ब्याह दे पहले। तेरा नेप की तो बेटा अगले जन्म में पावेगी। ये बात ना कहे, यो रूस जाएगा 1 मिनट में। रूस्या ही बैठा रहे यो तो सारी बार। बता के बात थी, मैं तो मजाक करूँ थी इसके गेले। अगला सीरियस हो गया। के सोचण लाग रही है? के सोचूं थी भाभी, बाकी भाई की ये गलत बात है। अगर मेरा रिश्ता करो थे तो एक बार मेरे ते तो पूछ लेते, अक मैं के चाहूँ हूँ। मन्नै तेरे भाई तै कही थी, फिर मेरे तै नू बोल्या, अक तू घणी मत बोले। तो इब के बोलूँ सविता मैं? अर थमनै तो अच्छी ढाल बेरा है, मैं इब पढ़ाई करण लाग रही हूँ अर मेरा के सपना है। भाई ने क्यूकर सोच ली इब मेरे ब्याह की? पागल, पढ़ाई की क्यूं टेंशन करण लाग रही है? पढ़ाई की तो खोल बांध हो ही ली, वे नू बोले हम पढ़ा देंगे, कोई दिक्कत ना है। और रही बात रिश्ते की, तो कितने बड़े घर ते रिश्ता है, कर्म देख तेरे कितने अच्छे हैं। वे बड्डे होंगे भाभी, पर हम तो छोटे ही हाँ। और जब उनके बराबर के हो जाओगे ना, जब रिश्ता लेते अच्छे लागेंगे। तो इबे के बेरा तू डॉक्टर बने है कि नहीं बने? और तने बेरा है डॉक्टर की पढ़ाई में कितना रुपया लागे है? और तने बेरा है तेरा भाई दिहाड़ी मजदूरी करे, कित ते ले आओगा इतने रुपये? वे तो पढ़ा लिखा के तने लगवा भी देंगे किते ना किते। भाभी, किसे का भरोसा कोनी। अर ब्याह पाछे मैं तो जिम्मेदारियां में ही रह लूंगी, कोई ना पढ़ावे ब्याह पाछे, सब कहण की बात होवे है। सारे एक से ना होया करते सविता, मान जा मेरी बात। मन्ने बेरा इस बात का, सारे एक से ना होया करे। मानू मैं उनका बड्डा घर है, कल ने जे मन्ने ये उलाने सुनन ने मिल गए तो, अक हम तो बड्डे घर के थे अर गरीब घर की छोरी ले आए, तो मैं ना चाहती अक मैं सारी जिंदगी दूसरे के उलाने सुन कर रहूं या दूसरे के भरोसे रहूं। मेरा यो सपना था कि मैं अपने पैरां पे खड़ी हो जाऊंगी, थारे सपने पूरे करूंगी, जब जाके किते ब्याह की सोचूंगी। तो लाडो, क्यों टेंशन लेण लाग रही है? हो जाएंगे तेरे सपने पूरे। सपने पूरे भाभी दूसरे के भरोसे ना होया करें अर ना बातां तै होया करें। अरे इब इन बातां का कोई फायदा ना है, तेरे भाई ने रिश्ता पक्का कर दिया, ईब तू चाहे किमे कह चाहे ना कह। ठीक है भाभी, मैं थारी गेला बहस भी ना करना चाहती, जुकर थमने अच्छा लागे नू कर लियो। मैं तै बण में रह्या करूं, दुखड़े सया करूं, मत चाल गेला दुख पावेगी। मृत्यु निश्चित हो उसकी, जिसने जन्म लिया है। माँ, तने यो के करया? के कर दिया? उसे छोरी के लिए मेरा रिश्ता तय कर दिया। तो और के कर दी? तो वा तो मन्ने पसंद भी कोनी, मन्ने तो वा देखी अच्छी कोनी लागदी। बेटा, वा तेरे पसंद बेशक ना हो, तन्ने के करना उस तै? तेरा सपना है डॉक्टर बनण का, अर तू डॉक्टर बनेगा। उसने ब्याह के ल्यावांगे, उसकी पढ़ाई छूट जाएगी, पाछे तू डॉक्टर बने पीछे छोड़ देंगे उसने, आपां ने के करना उसका? अर जै अगली ना मानी तो, और आड़ै आके न्यू कही, मैं तो पढ़ूंगी, फिर के करेगी? पागल हो जाएगा, एक मिनट कोन लगाऊं, धक्के मार दी। तो माँ, मन्ने तो या चीज अच्छी लागदी कोनी, कदे देखे अपने ही गेली उल्टी बन जा। बेटा, किम्मे उल्टा कोनी बना, मेरा कहे पे चाले जा तू, सारे काम सही हो जाएंगे। माँ, एक बात बता, मैं इतना बड्डा हो गया, आज ती तेरी बात कोई टाली है मन्ने, जो या टालूंगा? इतनी हिम्मत के सै बेटा तेरी, जो मेरा कहे नै नाट जाएगा? जो मैं कहूँ ना, वो काम करदा जा। हिम्मत मेरी कित तै होती माँ, हिम्मत तो मेरे बाबू की है कोनी तेरी बातां नै टाल दे। इब करे तू पिटण के काम, मारूंगी खोसड़ा काढ के नै। पिटण के क्यां तै करूँ हूँ, सारा गाम कह सै, तेरी माँ ने तेरा बाबू दाब के राख राख्या है। बेटा, तेरा बाप ने दाब के ना राखूं ना, तो यो छाती का पां ला दे। तन्ने कोनी बेरा यो किसा था, तू तो छोटा था, मन्ने ही बेरा सै। हमने तो बेरा माँ, मेरा बाप तो जमा सूधा सै। हाँ, मैं चंडाली हूँ बेटा, अर या चंडाली तेरा घर बसावेगी। ठीक सै, जब बे तेरी सारी बात मानू हूँ। मान लेगा तो ठीक रहेगा, इसे में भलाई थारी सबकी। ठीक सै माँ। अरे वे काम कर दे, थोड़ी चाह की घूंट बना के दे दे मन्ने, मेरा सिर में दर्द हो रहा है आज बहुत जोर का। ठीक सै, जब बे ब्याह करे के नौकरानी ल्याओ, न्यू कह देना है, बहू कोन ल्यांदी। देखियो, सही है कहा करे, या दुनिया भी गोल है। आपां दोनों एक कॉलेज में पढ़्या करते, मन्ने तो कदे सपने में भी ना सोची थी अक मेरा रिश्ता थारी गेल हो जाएगा। मन्ने भी कोन सोची थी, पर मेरी माँ का ही बेरा ना के मन में आई अर तेरे गेल रिश्ता तय कर दिया। मैं तो बहुत नाटी मेरे घरक्यां ने अक मन्ने इब्बे ब्याह ना करना, पर जब मन्ने नू बेरा लग गया ना कि मेरा रिश्ता थारी गेल होया, तो इब मन्ने या उम्मीद है कि ब्याह पाछे मेरी पढ़ाई ना छूटे। हाँ, तो तेरी पढ़ाई क्यों छूटेगी? तू तो इतनी होशियार रही, मेरे तै बड़ी डॉक्टर बनेगी एक दिन। रहण दो, थारे तै बड्डी तो ना बनूं, इब तो थारे तै छोटी ही रहूं तो ठीक है। अच्छा, नंबर तो मेरे तै ज्यादा ले रही, तो बड्डी क्यों नहीं बनेगी? पढ़ाई में होशियार तो मैं हूँ ए, मन्ने मेरे माँ बाप का सपना जो पूरा करना है। मेरे माँ बाप का यो ए सपना था कि मैं बड्डी होकर डॉक्टर बनूं। अर मेरा खुद का सपना था कि मैं बड्डा होके ना सब तै बड़ा डॉक्टर बनूं। अच्छी बात है। बाकी थारे घर के क्यों इब्बे थारा रिश्ता करण की सोचे थे? चल, मैं तो छोरी हूँ अर म्हारे घरक्यां का ब्योंत तो थमने बेरा ए है, पर थम इतनी जल्दी ब्याह क्यों करो? बेरा कोनी मेरी माँ के मन में के आया, नू बोली, वा छोरी मन्ने एक बार देखी थी अर इतनी पसंद आगी, मेरे घर की बहू ही बना के ल्याऊंगी उसने। अर जब बे रिश्ता लेके थारे घर आ चलेगी। अच्छा, चलो ठीक है, बाकी मैं नू सोचूं, जो होया करे अच्छे खातर होया करे। नजर तै नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आंख्यां आंख्यां में बतला गे, फेटण का इकरार होया। तम मन्ने बाजार में लेके जाओ थे, इब के हो गया, क्यों ना लेके जा रहे? तन्ने बेरा है, श्वेता के ब्याह में कितना खर्चा लग गया है। पहले उसने तो पूरा कर ल्यां, फिर तन्ने घुमा ल्याऊंगा। खर्चा तो होया है बेरा हमने, लेकिन एक बात तो देखो, छोरी भी अपने घर तै गई और खर्चा भी अपना घर होया। छोरी गई, मन्ने उसकी चिंता कोनी, लेकिन यो घर खाण ना हो, उस बिना जी कोन लाग रहा मेरा तो। सही कहो, घर कति सुन्ना सुन्ना हो रहा है। ना तो साबे दिन उस कूणे में लिकड़ी, उसमें बड़गी, नू रहा करती, चहल पहल रहा करती घर में। सही कह सै, इब करया भी के जा सकै, बड्डे बूढ़े कहंदे हैं, छोरी पराया धन हो। ले आओ ना सविता ने दो चार दिन खातर। स्याणी, तू कहो तो सही है, लेकिन इब वा दूसरे के अधीन हो रही है। जब उसने बुलावां भी ना, तो पहले उसके सासू ससुरा तै पूछनी पड़ेगी। तो स्याणा, वे के नाटेंगे? और वा ए बात है, नया नया ब्याह होया है, भेज देंगे दो चार दिन खातर। और नई नई जगह में जी भी ना लाग्या करे, दो चार दिन उड़े रहेगी, दो चार दिन अपने घर में रहेगी, नुए टाइम पास हो जाएगा उसका तो। चल ठीक सै, मैं उसकी सासू तै बात करूंगा और फिर जाके ले आऊंगा। हाँ, ले आइयो। चलां ही बाजार में। सविता ए, के करा बेटा? कुछ ना माँ, काम निपटाया है। निमट गया सारा काम? तो दिन में एक काम करिए, कै तो बढ़िया सा हलवा बना लिए, अर कै खीर, अर बढ़िया सी रोटी बना लिए बेटी। सब्जी में बता दिए तू के बनावेगी। क्यों माँ, आज कोई त्योहार त्यूर है के? ए त्योहार कोन्या, मेरा भतीजा आवेगा। तन्नै बेरा वो पहले रूसे बैठे सैं, ब्याह में ना बुलाए। खामखा ही आंदे कदे आड़ै भूंडा मुँह करै, रोटी पाणी ढंग की बणा दिए, मना ल्यूँगी उन्नै मैं। माँ, रोटी राटी तो मैं बणा दूंगी, पर आए पीछे बणा दूं, एक बार मन्नै प्रैक्टिकल दे के आणी है। ए बेटी, कॉलेज में जाए पीछे बेरा ना कितना टाइम लागेगा, अर वो छोरा आ गया ना, तू ना पाई, तो न्यू कह देगा, बुआ नै बेरा नी कड़ै काढ राखी है बहू। माँ, घणा टाइम ना लगाऊं, जल्दी आ जाऊंगी। अच्छा माँ, वो लंगड़ा तो पहले भी आड़े धक्के खाया करदा, एक और साल साल तान लग गया। अरे जाण दे भाभी नै, क्यों नाटण ला रही है? फालतू बोलण की जरूरत ना सै, मेरा भतीजा आवै सै, कोई अड़ोसी पड़ोसी कोन्या, समझ में आगी? अर कौन जाया? भतीजा ही था, सीएम का साला सै, मामा का छोरा होगा म्हारा। वो सीएम तै भी बड्डा सै मेरे खातर तो, थारे खातर के मैं कोन्या वो। कोई बात ना संदीप, लड़ाई ना करो थम। कोई ना माँ, प्रैक्टिकल की टाल हो जाएगी, मैं रोटी बना दूँ। हाँ, कोई बात ना, फेर दे आइए प्रैक्टिकल तक के भाज के जा है। अच्छी बात तो कोनी माँ। मैं न्यू कहूँ, तेरी जबान बंद राख्या कर, ना तेरे घेटी में गूठा दे दूंगी मेरे साला के। तू न्यू कह पहली ए मार दे, पाछै और काम करिए। तो तू बीच में क्यों फाचरे ठोकै, जब वो बहू ना जांदी तू? फिर म्हारा कौन सा बटेऊ आवै है? रोटी पाणी आली मुश्किल हो जाएगी। अर जाके तेरा मामा नै न्यू कह देगा, मेरी बुआ नै बेरा ना वो बहू कड़ै काढ राखी थी। म्हाती तो कितने चूरमे बना के देन देवै, ठीक सै? दऊं गिटका वो। बाप बेटा सूड़्या हो सो अर नाट जाओ सो, आगे नै मर ले। म्हाती देन देवैंगे, म्हाती तो कदे खुआई नहीं ढंग तै। और? लाल मिर्चां की चटनी कर दिया करती मेरी मामी तड़के। आए बुआ। हाँ। थम नै ब्याह कर लिया अर बेरा भी नी भेज्या म्हारे धोरै। के बात है, हम भात बण जोगे कोनी थे? भाई, बात इसी थी, छोरा लव मैरिज करके ल्याया है, इसकै पसंद थी वा छोरी, तावळ तावळ में कर लिया ब्याह। अर अगले थे गरीब आदमी, ज्यांतै बेटा बेरा ना पुचाया मन्नै। अर लव मैरिज आळा कै कुण भाती आया करै? आए बुआ, म्हारी के कोई दूर की रिश्तेदारी थी? ब्याह में पांच आदमी बुलावैं तो एक भाती तो होया करै। भाई, मैं कहण लाग रही, मेरी मजबूरी थी, ज्यांतै कोन्या बुलाई। तेरे पापा धोरै फोन करूँ अर मैं, फेर ये नाटगे, न्यू बोले रहण दे ना, मैं क्यों चिंता में गेरै हूँ ना। अरे नीटू। हाँ भाई। इतनी भड़क ले रहा, इब आ गया, इब तोड़ दे, कौन सा पहाड़ तोड़ना तन्नै, इसा जब तोड़ो रिसाई वे। घाल दे भाभी का मुंह दिखाई, क्या घालोगे? देख कितनी टिगली करै ये छोरा, मैं न्यू कहूँ, तू कड़ै तै बोलै है इतना, धरती में चलदा कोई दिखै ना, जबान एक गाड़ी है तेरै। माँ, गाल में कहूँ था ना, ये रुक्के मारदा, सारी बात सुन ली मन्नै। के कहवै था? गाल में पागल हो रहा था, यो रुक्के मारदा आया है। बुलाए कोनी, न्यू कोनी करे, ठीक है? ठीक है, फिर बुलाणे चाहिए थे। अरे तो ईब घाल जांगा भाई, मुंह दिखाई भाभी के, के बात होगी? ठीक सै। मेरा मरे यार, 20 रुपये ले घालणी तामिन, ठीक सै? ढंग से तम बटेऊ की मान कोनी करते। थारे ले तो बरत ल्यो, बतेरे ले रहे हो। तन्नै के बेरा मान कोनी करते भाई? मेरा बाबू तो थारा गाड़ रख्या होगा। बेरा किसी की मान करो हो तम, किसी की सेवा करो हो। मैं न्यू कहूँ इतना ना बोल्या करै। अरे नीटू, तन्नै थारा काम कोनी के किमे? तू टूक पाड़दा हांडी जा, कौन सी रिश्तेदारी में, कौन सी है मैं? इसमें टूक पाड़ण वाली कौन सी बात सै भाई? हाँ, मैं तो के बेरा कै साल हो जाए जाई। तू लेकर 15 महीने आड़ै खड़ा रहेगा। तेरी तो बुआ बुलावै कोनी थमनै, इनकी तो बुलावै सै। शर्म आला जाग रहा माँ। ओहो, डट जा, शर्म के झंडे आले हो, तेरा बाप तो बारणा को छोड़दा ना किसे का। शर्म है उसकै। और ठीक सै, साल 6 महीने में जाए। बाल बेटियां नै देण तै डरै सै वो, कंजूस है। कोनी नीटू, बुरा ना मानिए भाई, मैं मजाक करया करूँ, कदे न्यू सोच ले मजाक। जा, चा बनवा बहू नै कह, खड़ा हो ले, जा ना तेरे मुंह नै फोड़ दूंगी। बहुत बोलण लाग्या भाई, यो तो बेरा नी कड़ै सीख के आया सै। अरे भैया, बहू आया पीछे तो जमा ए टाटवा जी। कोई बात ना बुआ, कह दिया कर। बुरा ना मानिए बेटा, न्यू ए सै, तन्नै बेरा इसका दिमाग का। और तेरी माँ ठीक सै के? हाँ, सारी ठीक सै बुआ। अच्छा, तेरा पापा ना आया? मेरा पापा कोनी आया बुआ, काम जा रहा था वो किते। ठीक सै, तू आ गया। किसी बन रही थी आज सब्जी, थमनै बेरा? मन्नै नेट पे तै देख के सब्जी बनाई थी आज। सब्जी तो आज जमा बढ़िया बन रही थी, पर एक बात बता, तन्नै क्यां तै ना खाई? मेरा तो जी ना करता रोटी खाण का, दिन में भी ना खाई थी मन्नै। आज संग सी ए कोनी रहती, बेरा ना के हो रहा है, एक महीना हो गया पेट में दर्द रहवै है। आज संग का किमे कोनी, मन्नै न्यू लागै तेरा जी ना लाग रहा आड़ै। ना ना, जी तो लाग रहा है, जी की तो कोई बात कोनी। अर जी ना लागण का अर पेट में दर्द होण का कौन सा कनेक्शन है? के बेरा, लुगाइयां गोड्यां में दिमाग हो है, तेरा भी हो। गोड्यां में दिमाग हो मान लिया, पेट में तो ना होता, पेट में दर्द थोड़ी ना होगा। अर मेरी हारी बीमारी नै ना थम मजाकां में ना लिया करो। मैं मजाकां में ना लेता, अर माँ नै कह दूंगा, तन्नै गोली दवा ल्यावैगी गाम में तै। एक महीना हो गया गाम की गोली दवाई खाते, जब गाम की दवाइयां तै आराम हो जाता तो थारे तै क्यों कहती? ठीक सै, तू चिंता ना करै, मैं भैणी जाके ना अर उड़ै दिखा ल्याऊंगा तन्नै। कद? परसों की छुट्टी है, परसों चले जावांगे, काल तो कॉलेज में जाणा उड़ै। कोई ना, जब इतने दिन एडजस्ट कर लिया तो एक दिन और सही। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। रुत वो भी अजीब थी। राजबीर, काल तो थमनै सारा ही दिन ला दिया, के बीमारी थी? बेरा ना बाबू, हॉस्पिटल में जाए पाछै टेम तो लागे जा है, अर वे डॉक्टर नींद तै नींद में चक्कर कटाई जा हैं। बहू तो न्यू कहै थी, मेरै हल्का हा पेट में दर्द है, इसी तो कोई बड़ी बात भी कोनी दिखै थी। या ए तो बात सै, फिर भी 70 टेस्ट करवा लिए। बेटा, टेस्ट कराणे तो बहुत जरूरी हो हैं, काल नै के बेरा के बीमारी बण ज्या, वो तो ठीक करया। बीमारी के पावै थी, किमी कोनी, पेट अपणा कोनी दुखी जा, 70 बर दुखी जा है। मैं तो दिखांदा ही कोनी हॉस्पिटल में। तो बेटा, किमे बताया भी होगा? या ए तो बात सै बाबू, अस्पताल में किमे बतांदे कोनी, नींद तै नींद में चक्कर कटवाई जा हैं। या बात भी ठीक है भाई। न्यू थोड़ी। नमस्कार जी। ये कल आपने जो टेस्ट कराए थे ना, उनकी रिपोर्ट है। के है जी रिपोर्ट में? रिपोर्ट में तो ये आई है जी, इनकी दोनों किडनी खराब हो रही है। किडनी खराब जी? न्यू किस तरह होगी? किडनी खराब होने के बहुत से कारण हों जी, गलत खान पान, के पाणी के लाग हो जा, बहुत कारण हो। या जरूरी नहीं शराब का सेवन करे, तमाकू का सेवन करे, जिब्बे हो। तो इब इस चीज का इलाज के है जी, वा बताओ ना। इसका और तो कोई इलाज कोनी, एक ही तरीका है, कोई इसनै किडनी दे दे तो या बच सके। तो मेरी किडनी ले लो जी। आपकी उम्र तो ज्यादा है जी। किडनी का एक तरीका हो है, पहले तो उनका मैच करना पड़ेगा खून, मैच होगी तो ली जाएगी। अच्छा जी, तो बेटा सारां नै कह दे घर क्यां नै, अस्पताल में चालांगे, जिसकी मैच होगी वो किडनी दे देगा, बहू नै बचावांगे। ठीक सै बाबू, देखां कोई डोनर मिल गया तो उसतै बात कर लेंगे नहीं। तू तावळा बात कर, डॉक्टर साहब के कहण लग रहे हैं? ये ऑपरेशन जितना जल्दी हो जाए ना तो बढ़िया है, नहीं तो जान नै खतरा है। ठीक सै, तेरी माँ कड़ै, उसनै बता या बात। ठीक सै। चाय पाणी बणवा दे डॉक्टर साहब खातर। ना, बस रहने दो। सविता का फोन आया था। के बोली? न्यू बोली भाई, मेरी किडनी खराब होगी अर किसे भी मेंबर की किडनी उस तै मैच ना हो रही। इब बता के करां? फिर इब? ईब के, चिंता हो रही है मन्नै तो, करां तो करां के? चिंता की तो बात सै, छोटी बात है या। छोटी बात कोनी। तो किसी और हॉस्पिटल में ले जाके देख ल्यो। तन्नै के लागै है, मन्नै पता ए ना करया होगा, अक उसके घर आळां नै ना पता करया होगा? तमने तो पता करया होगा, मानूं बात, लेकिन उननै न्यू कह दो ना, किते और हॉस्पिटल में पूछताछ करेंगे। इसा ना हो सकता कि किसी की किडनी मैच ना होती हो, किसी ना किसी की तो हो ही जाया करे। वो तो मन्नै भी बेरा है कि हॉस्पिटल में किडनी मिल जाया करे, लेकिन कोई डोनेट करणिया तो कोनी मिल रह्या। श्याणा, या तो टेंशन की बात होगी। यो तो मन्नै ही बेरा है, टेंशन की बात सै, लेकिन इब कोई सॉल्यूशन तो करना पड़ेगा ना। एक काम करो, अपने जो धोरै हॉस्पिटल है उसमें बात कर ल्यो तम। अरे तू पागल हो रही के? किसी बात करण लाग रही है? मैं कहण लाग रहा, सारे हॉस्पिटल में बात कर ली, कित्ते बात कोनी बन रही। ठीक सै, चल बात करके देखूंगा। कर लियो बात। मैं तमने कहूँ थी ना कि सारी चीज देख लो। किसे आदमी वे जो अपनी बहू की कदर ना करते, तो जब इसके बटेऊ की किडनी मैच होगी थी तो किडनी क्यों ना दी उसने? मन्नै के बेरा था बटेऊ इतना घटिया लिकड़ेगा। जब तो किसी की मानी कोनी, बन गए दादा। किसी तै पूछताछ करनी चाहिए। तो होगी गलती यार मेरे पे, इतना भी मन्नै सुणान लागी। सुणांदी कोनी, जो बात है वाए कहण लाग रही हूँ मैं तो। ये बता मैं के करूँ, भड़क तो मेरे भी हो रही है। के कर सकां? तेरा फोन बाजै सविता। देख ले भाई किसका। हेलो। हाँ जी, मैं हॉस्पिटल तै बोल रहा हूँ। हाँ जी डॉक्टर साहब। इन खातर किडनी का प्रबंध हो गया? किडनी का तो प्रबंध हो गया डॉक्टर साहब, लेकिन पैसे तो कोनी म्हारे पे। पैसे कोन लागैं, सिर्फ ऑपरेशन के 1 लाख रुपये आपने इकट्ठे करने हैं, बाकी या किडनी किसी ने डोनेट करी है। ठीक है डॉक्टर साहब, आप ऑपरेशन की तैयारी करो, 1 लाख रुपया जुगाड़ मैं करूँ किते न किते तै। हाँ ठीक है, आप परसों आ जाइयो। ठीक है जी। किसका फोन था भाई? डॉक्टर का फोन था, न्यू कह था किडनी का इंतजाम हो गया, तम बस 1 लाख रुपया का जुगाड़ कर लो, बस 1 लाख रुपये जमा करने पड़ेंगे। तो श्याणा, अपणे कन तो 1 लाख रुपये भी ना है, बेरा ना क्या हालत चाल रही है अपणी। कोई बात कोनी, मैं पौने पर ले आऊंगा ब्याज ने। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। डॉक्टर साहब, छोरे की हिम्मत दिन प्रतिदिन टूटदी जा है, किमे इलाज बताओ। देखो, मेरे पे इलाज होंदा ना, तो एक तो पहली हो लिया इसका। हाँ, मैंने इसके कागज भेजे थे गुड़गांव हॉस्पिटल में, एक डॉक्टरनी है, उन्हें देखे हैं, उनको बीमारी समझ में आ गई, उन्हें हाँ भर ली, इसका इलाज हो जाएगा। के बीमारी इसके? इनका दिल में छेद सै। दिल में छेद जी? हाँ। यो तो बहुत बड़ा रिस्क का काम है जी। या न्यू क्यूकर बणी जी? जमा दाऊ ठीक था छोरा। देखो, ऊपरला है, किसके बीमारी होनी है, कौन ठीक होना है, वो तो उसके हाथ में है। ये तो एक्सरे में आई है, इसके दिल में छेद सै। न्यू कहा करे जी, दिल का छेद का तो तावला इलाज कोनी होंदा, वा डॉक्टरनी कर तो देगी। बड़ी डॉक्टरनी है, बहुत पढ़ी लिखी। बाबू, आजकल सौ इलाज चल रहे हैं ठीक सै, बहुत बड़े बड़े डॉक्टर बैठे हैं, तम भाई ना मानो, हो जाएगा भाई ठीक है। आराम तै बतला ले इसका धोरै बैठ के, इतना करड़ा ना बोलै। श्वेता। या ही तो डॉक्टरनी है। माँ, थम चिंता ना करो, इब ये जल्दी ही ठीक हो जाएंगे। अर इनकी सारी रिपोर्ट देख ली मन्नै, इनका ऑपरेशन ही मैं खुद करूँगी, थमने टेंशन लेण की जरूरत कोनी। देख्या स्याणी, आप ही नै मरण खातर छोड़ दी थी, जा थारा घर नै चली जा। सही। अर आज तेरे बेटे पै मुसीबत आई नै, कौन काम आई? उसकी धर्मपत्नी श्वेता। सही कहो स्याणा, अपना तो अपना ही होगा, चाहे अच्छा हो चाहे बुरा हो। फिर तन्नै मानी तो कोनी माया, जब तू इसका गेली लागी रहा करती, मैं तेरे ती कहा करता है, माँ ना वो करे, ना करे भाभी का गेली, तो घणी उल्टी ना पड़े, पर तन्नै किसी की माननी कोनी, तू अपने बळे चाली। संदीप, कोई बात कोनी, इनने भले मेरे धक्के मार दिए होंगे, पर मैं तो आज भी इनकी पत्नी हूँ और अपना पत्नी आला फर्ज निभाऊंगी मैं। भाभी, तन्नै तो तेरे कर्म करे हैं, पर माँ ने तो कोनी करे। बेटी, तेरे गेली धोखा करया हमने। माँ। बेरा था तो तन्नै टॉप करया है, उसके बावजूद तेरा रिश्ता करया। क्यों? तन्नै घर गृहस्थी में फंसाई रखा, इसका बेटा बड़ा डॉक्टर बन जा। करे की सजा तो मिले ही है स्याणा। माँ, इब ये सारी बात कह के मन्नै शर्मिंदा ना करो। मैं हाथ जोड़ूं थारे आगे। मन्नै थारे तै कोई गिला शिकवा कोनी। माँ, जो तन्नै पाप के घड़े भरे थे ना, वो सारे फूट गए। ठीक है, संदीप। 482 तेरी चाली कोनी माँ। गलती माँ की कोनी, गलती तो सारी मेरी ही है। मन्नै ही माँ तै कही थी, माँ, उस छोरी नै डॉक्टरनी ना बणन दिए, उसतै बड्डा डॉक्टर मैं बणूंगा। भाई, तू अगली की जड़ काटे था ना, उसतै पहले भगवान ने तेरी जड़ काट दी। बेटा। इब तू खाट में सुत्या है, अर या तेरा इलाज करेगी। जो भगवान नै मंजूर हो ना, वो होया करे। न्यू कहा करे हैं, दूसरे खातर खड्डा खोदे ना, वो आपे पड़े है। मन्नै इसके पैरां पर कुहाड़ी मारी थी, अक या कामयाब नहीं होनी चाहिए। अर आज भगवान ने इसकी सुन रखी है, अर मेरा बेटा खाट में घाल रख्या। घणी बात ना करो, सही कह बहू, तावळा तावळा इसका इलाज कराओ। हाँ बेटी। चलो। ले चल इसे। हॉस्पिटल में ले चलो। राम राम जी सारयां नै। वीडियो थमनै देख ली भाई, इस वीडियो में हमनै के दिखाण की कोशिश करी है कि बाळक हॉस्टलां में पढ़े हैं, एक दूसरे तै जिद्दी बांध ले हैं कि वो फर्स्ट आ गया, मैं सेकंड रह गया। इसा काम नहीं करणा चाहिए। फर्स्ट आणा तो आपने पढ़ो, किसे के गेली साजिश ना करो कि उसने आप ही पीछे राख द्यां। मन्ने या साजिश करी, आ गया भाई मैं फर्स्ट, ना तो डॉक्टर बन पाया, और जो डॉक्टर बननी थी, वा असली में डॉक्टर भी बनी। उसकी पढ़ाई छुटाण की हमने पूरी कोशिश करी, लेकिन कामयाब कोनी होए। क्यों? कहने का मतलब यो है भाई, जिसने चिमकणा है ना, वो चिमकेगा, कोई रोक नहीं सकता उसने। बिल्कुल सही। मेहनत करके चमको भाई। बस। दूसरे की जड़ काट के नहीं। जो जिसा करेगा, उसा ए भरेगा भाई। इस कहानी में हमने दिखाई दिया। बाकी कमेंट करके थम बताइयो, स्टोरी किसी लागी। जय भारत, जय हरियाणा।